गीत मया के, गोठ धरम के मैं गावंव बतरांव, कुंदरू करेला तोरई के नार अस मैं बगरंव छछलांव, मैं छत्तीसगढ़िया तांव। अउ छत्तीसगढ़िया हंव, गरब से कहिथन हमन। अउ अइसने छत्तीसगढ़ी मन हमन साथ जुरियाए हे। सबले पहिली तो मैं नवा बछर देखात हंव, ये पहिली कैलेंडर हे छत्तीसगढ़ी के। अउ आप मन अब हिंदी कैलेंडर ला भुला जाव, छत्तीसगढ़ी कैलेंडर ला ही उपयोग म लाहू, काबर के हमर छत्तीसगढ़ी भाखा के मान ला बढ़ाए हे। ईश्वर साहू जी ले आप मन ला भेंट कराहूं मैं हा। ईश्वर जी, ये जो आप मन कैलेंडर बनाए हो, का ऐसे सोच रहिस हे कि कैलेंडर होना चाहिए हमर? सोच एकर सेती काबर कि मैं हिंदी कैलेंडर ला देखे हूँ और जतना हिंदी कैलेंडर में आथे तो हमर पुरखा मन ला, हमर संस्कृति ला, हमर पहिचान ला ओमा दिखाए नहीं जाए, बताए नहीं जाए, गायब रहिथे। तो मोला लगिस कि ऐसे कैलेंडर काबर नहीं बनना चाहिए जेन म हमर खुद के पहचान होना चाहिए, हमर पुरखा मन के पहचान होना चाहिए, हमर तीज तिहार के ओमा वो होना चाहिए, ताकि हमर छोटे-छोटे जो अब आने वाला जो पीढ़ी है, वो मन ल पता होना चाहिए कि आखिरकार हमर जो छत्तीसगढ़ी तीज तिहार है, हमर जो छत्तीसगढ़ म पुरखा मन रहे हैं, ओमन कोन-कोन हे, ओकर जयंती कब मनाए जाथे, ओला ओमन जाने। और सबसे बड़ी बात ये हवय कि हमन जनवरी फरवरी यानी अंग्रेजी जो महीना होथे, एकर माध्यम ले चलथन, जबकि हमन ला असल म अपन, हाँ, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, एकर हिसाब से चलना चाहिए। और तिथि के हिसाब से, जैसे अंजोरी, पाख उख के हिसाब से चलना चाहिए। ये जानना चाहिए कि आखिर हमन अपन तीज तिहार ला मनाथन कैसे? तो जरूरी भी है, काबर के नवा बछर आवत है, अउ नवा बछर में हमर नवा पीढ़ी ला घलो ये संदेश मिलना चाहिए। काबर के कैलेंडर एक घाव देख लो, अपन नवा बछर है, नवरात परब के घलो शुभकामना दे, मतलब पहिली ले बना ले रहे हो एला, है ना? हाँ, ये बछर के नाम से कैलेंडर के नाम बछर। है। लता दीदी हवे, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के अध्यक्ष हवे, अउ बहुत जबर काम ओमन करे हे छत्तीसगढ़ी मा। त छत्तीसगढ़ी ला कतका मान मिलिस हे, का लगथे आप? अभी आप जो देखा था, सबके मन में आगी बरे हे, अब ओला बस भभके के जरूरत हे। और छत्तीसगढ़ी में पढ़े लिखे जो करत हे, उदिम ला लेके चलत हन हमन कि पहली कक्षा से पांचवी तक हो, सरकारी कामकाज के भाषा बने, तो जो छत्तीसगढ़िया आप जुराव देखत हा, ओला देख के ही आप ला पता चल गिस होही कि छत्तीसगढ़िया मन के मन म, भीतर म कतका आगी बरत हे कि अपन भाषा बर, अपन संस्कृति बर जो आगी लग गे हे, वह बुझाए नहीं। अब एला कोनो भी सरकार आए, अवइया बेरा म एला पढ़े लिखे माध्यम बनाए बर पड़ही, अउ एला कामकाज के भाषा बनाए बर पड़ही, इसने मैं कहूँ। काबर के हमन छत्तीसगढ़ बर लड़े हन, छत्तीसगढ़ राज बर लड़े हन, त भाखा बर घलो लड़बो। अउ ऐसे करके एमन सबो झन जुरियाए हे। अमित बघेल जी हमर संग हे, जबर गरियाथे। अउ अभी भी अपेक्षा करूँ मैं अपन से, काबर के 10 बछर हो गे छत्तीसगढ़ी राजभाखा दिवस हमन मनात हन, का लगथे कतका मान मिले? मान उन तो एक कोंटम जाए, अपमान के घूंट ल छत्तीसगढ़िया मन पियत हे। अभी नवा सरकार बहुत जल्दी बनइया हे कि सुनत हव, काकरो सरकार बनय, कोनो राजनीतिक दल के सरकार बनय, शपथ ग्रहण के बाद सबसे पहली काम यदि ये सरकार कोनो करही, तो वो छत्तीसगढ़ी भाषा ल स्थापित करे के काम, पढ़ई लिखई माध्यम बनाए के काम, सरकारी कामकाज में उपयोग करे के माध्यम, ये हमर छत्तीसगढ़ी भाषा ल बनाही, अउ कहूँ नहीं बनाई तो ये जतका परदेसिया हे, तेन मन ला लौठी धर के, मुड़ी फोर के, ओकर मन के भाषा ला ओकर मुंह से निकाल के हमर भाषा ला ओकर मन के जबान में देबो। छत्तीसगढ़िया मन ह करी कस लाड़ू एकदम जुरियाए हन, खाबे तभो मिठाथे, फेंक के मार देबे तो ये परदेसिया मन के मुड़ घलो फूट जथे। अतका कन हमन जुरियाए हन। अउ छत्तीसगढ़ी भाषा ह कइसे मातृभाषा किथे, बड़े-बड़े एकर परिभाषा दिए जाथे। मोर अड़हा पाग में नानकिन परिभाषा हे महतारी भाखा के। जब गोड़ में कांटा गड़थे, ततके जुवर मुंह ले ए दाई वो किथे, ओ my God नहीं निकले। तो जेकर मुंह ले ओ ए दाई वो निकलिच, तेने हे छत्तीसगढ़ी हे। हाँ, बाकी ओ my God, अरे तेरी रे, ददा गो, ऐसे कोनो नहीं कहा। तो जेन भी महतारी भाखा ला जानथे, गोड़ में कांटा चुभोक देख ले एक घाव, ए दाई वो जरूर निकलही, अगर वो छत्तीसगढ़िया हे त। अउ ए दाई वो कहूँ नहीं निकलत हे, त वो परदेसी। 2 दिन तक समझा भी नहीं। सुघर अपन संदेश घलो देत हो, तो छत्तीसगढ़िया मन ला का संदेश अपन गीत के माध्यम से या कविता के माध्यम से का दो? मैं स्वचुरित बोलथों बहन जी, स्वरचित तो नहीं है, खुद के चुराया हुआ। चुराया हुआ है। स्वचुरित रचना बोलथों। अउ हमर बड़े कवि हे सुशील भोले जी, वो बड़ा शानदार लिखे हे। मैं एला हमर छत्तीसगढ़िया मन ला आह्वान करना चाहत हूँ। अरे, अउ कब तक पछवाए रहिहव, कब तक पछवाए रहिहव, अब तुम अघवा बनव जी। कब तक पछवाए रहिहव, अब तुम अघवा बनव जी। नंगत लुटे हे हक ल तुहर, नंगत लुटे हे हक ल तुहर, अब तुम बघवा बनव जी, अब तुम बघवा बनव जी। जोहार छत्तीसगढ़। बघवा बने के जरूरत भी आय, काबर के छत्तीसगढ़ी हमर भाखा हे, अउ अतका बछर होगे छत्तीसगढ़ बने हुए, 18 बछर होगे, जवान होगे हमर छत्तीसगढ़ हा। हमर भाखा ला मान मिलना चाहिए। कि का लगथे आप? कतका मान मिले छत्तीसगढ़ के? अभी तक के कहीं मान नहीं मिली भैया। अभी ये दरी बर पता चलही 11 तारीख के बाद में। हाँ। काकर सरकार आवत हे, हमर मन के बात ला नहीं मानही, हमर मन के बात ला नहीं रखही, त मुड़ी फोरे काम छत्तीसगढ़िया करन तइसने के। गजेंद्र सर हे हमर बानी हमर गोठ। हमन बिहनिया 7:30 अउ संझा 7:30 आईबीसी 24 में हमरो घलो प्रयास रहिथे कि छत्तीसगढ़ की कला संस्कृति, हमर जो चिन्हारी हवय, तेला हमन आगू बढ़ान। त प्रोड्यूसर हवय, ओकर मन से भी जानथन। त आज भाखा दिवस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राजभाषा दिवस के गाड़ा गाड़ा बधाई आप सब ला। छत्तीसगढ़िया बड़ शांत होथे, अउ जब अशांत होथे, तब अमित भैया बता दिस कइसे अशांत होथे। जय जोहार। बन जाथे। एक बात, नंदकिशोर बाबा का। आप जेन बोले हो, ये बात ला मैं थोड़ा सा ठीक कर दंव, काबर कि घेरी पइत ये बात ला कहे जाथे कि छत्तीसगढ़ अब जवान हो गए हे। ये बात से बिल्कुल मैं इत्तेफाक नहीं रखंव, बहुत गलत बात हे। छत्तीसगढ़ महतारी के अस्तित्व आदिकाल से हे। राज बने 18 बछर होए हे, महतारी ल बने 18 बछर नहीं होए हे। हाँ। महतारी हमेशा महतारी रहे हे, आदिकाल से रहे हे अउ आदिकाल तक रही। राज बने 18 साल होए हे, तो 18 साल राज बने होए, तो 18 साल में तो वोट दे के ताकत घलो मिल जाथे। अउ नौजवान संगवारी मन, जेन नवा पीढ़ी के, जेन अंग्रेजी स्कूल में पढ़त हे, तेनो मन तान तान के छत्तीसगढ़ी ल बोलत हे, छत्तीसगढ़ी संस्कृति ल जियत हे। अब एमन बाहिर के गरबा, भांगड़ा, नांगरा, एमन ला नहीं करत हे काहीं। अब एमन ह अपन पंथी ला, अपन सुआ ला, अपन कर्मा ला जोरदार तरीका से नाचत हे, अपन भाषा ला जोरदार तरीका से बोलत हे। अउ सरम ह सिरा गे, अब गरब ह शुरू हो गे। अउ इही बादर ह छटना रहिसे। अब छत्तीसगढ़ में जेन भाषा के बादर रहिस, जेन लाज के बादर रहिसे, तेन छटा गे। अब तो ताकत से अब मैं देखत हंव, पाकिस्तानी, सिंधी, मारवाड़ी, पंजाबी, गुजराती, यहू दोखहा ह मन छत्तीसगढ़ी बोलत अपन धंधा लग बनाए बर, है ना? तो अब ये मन अपन धंधा बनाए बर छत्तीसगढ़ी बोलत हे। हमर स्वाभिमान के भाषा छत्तीसगढ़ी हे, हमर मान के भाषा छत्तीसगढ़ी हे, अउ हमर नवा पीढ़ी मन ह जोरदार तान के छत्तीसगढ़ी बोलत हे, अउ एकरे से ही हमर भाषा ह पोठ अउ समृद्ध होही। जय छत्तीसगढ़। मैं देखे हंव साइकिल में लिखव पढ़व अपना छत्तीसगढ़ी करके अपन यात्रा भी करे हे, बहुत काम करे हे नंदकिशोर जी। नंदकिशोर जी, कतका मान मिले हे छत्तीसगढ़ी ला? छत्तीसगढ़ी ला जो मान मिले हे, पहिली के तुलना में बहुत मिले हे, वो जनता से मिले हे, शासन और प्रशासन से नहीं मिले हे। जो मान मिलना रहिसे जतका, ओतका मान अभी मिले नहीं हे। वो मान तब मिलही जब वहाँ पढ़ाई लिखाई होहय। पढ़ाई लिखाई होहय तो लइका मन के भीतर स्वाभिमान जगही। जब उनकर भीतर स्वाभिमान जगही तो वो पूरा जीवन छत्तीसगढ़ी में जीहें, छत्तीसगढ़ी में सुतही, छत्तीसगढ़ी में खाही, छत्तीसगढ़ी पीही, छत्तीसगढ़ी में सपना देखही, तब ओकर मान ह बढ़ही। अभी का हे कि छत्तीसगढ़ी के जो मान बढ़त हे, ओला रोके खातिर बर मिझरा भाषा के रूप में पढ़ावत हे। ये बहुत गलत बात हे यार। दुनिया में कहूँ मिझरा भाषा के रूप में पढ़ाई नहीं होय। एक पीरियड में दू ठन भाषा दुनिया में कहूँ नहीं हे, पर हमर इहाँ पढ़ाई होथे 10वीं कक्षा तक के, वो भी तीसरी शुरू करे हे। पहली दूसरी में है ही नहीं छत्तीसगढ़ी, एकर ले बढ़ के अउ विडंबना का होहय? तो ऐसे जो शासन प्रशासन में हवय, नेता नौकरशाह, यही मन ओकर गाड़ी ला रोके हे, वही मन जतका मान देना चाहिए, ओमन नहीं देवत हे। बाकी जनता तो मान देवे तैयार हो गए हे। दूसर एक ठिया बात हे, वो मन बहुत कम मान करथे, जौन मन ज्यादा पढ़ लिख के हवय, वो मन एला अपढ़ के भाषा ऐसे सोच के मान नहीं देवत, पर अब वो मन धीरे धीरे लाइन में आए लगे हे। हाँ। और जौन प्रकार के अगर कहीं ठीक से एकर मान सम्मान नहीं मिलही, माइनस जीरो से शुरू होइस हे अभियान, ओकर तुलना में तो 70-80 प्रतिशत तक के मान सम्मान मिले लगे हे। हाँ। पर जो कुछ बाँचे हे, ओकर नहीं मिलही ना, तो ये, हाँ, ओकर नहीं मिलही, तो ये जतका नौजवान पीढ़ी हे, वो अब बर्दाश्त करे बर तैयार नहीं हे। वो भी, ये शांति के द्वीप हे, वो एक आध दिन अशांत द्वीप बन जाए। यदि राजभाषा बने हे हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी, ओकर कहीं ठीक ढंग से पढ़ाई लिखाई नहीं होहय, तो एक दिन एहू भी, अभी तो खाली वही ला नक्सलगढ़ बोलत हे बस्तर ला, हाँ। पूरा छत्तीसगढ़ ह नक्सलगढ़ बन जाही, हाँ। अगर छत्तीसगढ़ी के यही प्रकार के कुचरही नेता नौकरशाह मन त। चेतावनी हे। है। ये चेतावनी है। चेतावनी है। ये भविष्य है। अब मैं बतावत हूँ, देखत हस अभी, खुद देखत हस, कतका उत्तेजना फैले है। हाँ। उत्तेजना रोकना है तो ये शासन प्रशासन से मोर निवेदन है, हाथ जोड़ के, अभी हम गोहरात हन, नहीं तो हम गरियाबो। गोहराना नहीं सुनत हा तो गरियाबो, और एक दिन तुहू मन ला सोझ कर देबो, तुमला करना पड़ही। संविधान में अधिकार है, शिक्षा का अधिकार है, तब नहीं करत हा, काबर नहीं करत हा? हाँ। राष्ट्रपति छत्तीसगढ़ी में संदेश देवत हे, कलेक्टर छत्तीसगढ़, प्रधानमंत्री देवत हे, जब आथे तब छत्तीसगढ़िया सबले बढ़िया छत्तीसगढ़ी में बोलत हे। तो ओमन सब बोलही, तो केवल नोट और वोट के भाषा छत्तीसगढ़ी हो गई का? एला बचावा। छत्तीसगढ़ी केवल नोट वोट के भाषा नो है, ये भक्ति के भाषा है, आस्था के भाषा है, और एकर सेती एला बचाना जरूरी है। तो उत्तेजना ला संभालो। अउ अइसने संघरा के रखे हे छत्तीसगढ़ी के संस्कृति कला, अउ हमर गहना गुरिया जो बढ़िया सुग्घर सुग्घर रहिथे। आप मन से मैं जानना चाहूँ कि का कुछ आप मन छत्तीसगढ़ी बर करत हव? शांता छत्तीसगढ़िया हूँ। पिछले 8 महीना से मैं पूरा छत्तीसगढ़ ला घूमे हूँ और जहाँ गे हूँ मैं अपन यूथ 18 साल के लइका अउ कई झन महतारी मन से मैं पूछे हूँ कि आप मन ला का हमर छत्तीसगढ़ी गहना के पहचान है, सूता काला कहिथे, पहुंची काला कहिथे, नहीं जानय, भुला गे। मैं एक आह्वान करे हूँ, अपन जीवन में संकल्प करे हूँ, हर समाज में मैं जाके गिफ्ट देत हूँ कि भाई ये हमर छत्तीसगढ़ी गहना है, आप मन आगे, आगे, आगे। मैं समाज वाले से ये रिक्वेस्ट करत हूँ, बार बार विनती करत हूँ, अर्जी करत हूँ, तुमन ये मोमेंटो देत हो ना, वो मत दो। हाँ। अउ सिर्फ छत्तीसगढ़ी गहना ला दो, अउ उही हमर मान है, सम्मान है। हमर महतारी मन जेन कार करथे, ओला कुछ अउ मत दो, सवांगा दो, उही ला पहिन के आही, तभे तो चिन्हारी विलुप्त होय तेन आगू आही। तुमन आगे बढ़ो। हमर छत्तीसगढ़ ला आगू बढ़ाना है, छत्तीसगढ़ी भाखा ला आगू बढ़ाना है। ये रंग आप मन देखो तो अतका रंग है, अतका रंग बगरे है। यही कहना चाहूँ मैं यहाँ कि अभी तो रद्दा के पग धरे हन, बाँचे है अभी कई रंग आनी बानी। जय जोहार।